धर्म करो म्हारा धर्मी बीरा, आई धर्म की बेला राजी। करो म्हारा धर्मी बीरा, आई धर्म की बेला राज। लेणो देणो सब ब्याव में लेणो, पछे झूठी बातां राजी। अरे लेणो देणो चमरिया में देणो, पछे झूठी बातां राज। अब यो गीत गावे, आप भी चाहो तो थोड़ा करीब पाछे बैठा जाको निवेदन, आप भी चाहो तो बड़ा आ सको, करीब आ जाओ, थोड़ा ठीक रही, म्हारो भी। हाँ, वो मने नंगे वो सुविधा, ज्यादा सुविधा ही दुखदाई। कदी कदी सांझ सो पड़ जाए, कूलर तो छोड़न वा बारली हवा को जोग ही न पड़ी। ये तो ठीक है, प्रकृति की देन है, परमात्मा की कृपा जो कूलर के वही मने पर कशो जोग पड़ता ही, बटे हवा कशी कमा ले, न मले जो खबर न पड़ी। म्हाके दरीबा में इसमें मीने बाने आराम करे ने मीने जान ड्रेस होती मीने 8 घंटा होती ठेठ महीने ही रेवे जो। बे बाने निकले जदी मांगो जो सांवरा की कृपा है। अब माता बहना गीत पे गावे कि धर्म करो म्हारा धर्मी बीरा, आई धर्म की बेला। यो गीत दो ही जगह गावे, लेकिन आप माता बहना बताओ वो धर्मी बीरो कुण हो? धर्मी बीरा को गीत तो गाओ, लेकिन धर्मी बीरो थाके वो मायरो लायो जो बीरो धर्मी नी। धर्म करो म्हारा धर्मी बीरा, आई धर्म की बेला। वो धर्मी बीरो कौन है? अगर थाको बीरो धर्मी वेवे, अन थां वीको गीत गाता वो तो जदी वो नाम तो थे पछे लेवो, पहला वीको लेवो। धर्म करो म्हारा धर्मी बीरा, आई धर्म की बेला वो राजी। धर्म करो म्हारा धर्मी वो बीरा, आई धर्म की बेला वो राज। धर्म करो म्हाका उदबा का मांगी बाई, आई धर्म की बेला वो राजी। धर्म करो म्हारा उदबा का मांगी बाई, आई धर्म की बेला वो राज। धर्म करो म्हाका मांगू बा का जोजी बाई, आई धर्म की बेला वो राजी। धर्म करो म्हारा। ये नाम पछे लेवे। अपना बीरा वे तो वांका नाम पछे, लेकिन पहला तो धर्मी बीरा को नाम ही ले। वो धर्मी बीरा कौन था, उसका वृत्तांत है। 1320 की बात है, 1320, सम्मत 1320, सन नहीं, सम्मत 1320 में अलाउद्दीन खिलजी का राज हो। अलाउद्दीन खिलजी नौ खूंटी मारवाड़ पे टैक्स लेतो। दिल्लीपत बादशाह अलाउद्दीन खिलजी नौ खूंटी मारवाड़ 1021 गांव, 21,001 गांव पे अलाउद्दीन खिलजी नौ खूंटी मारवाड़ ऊं टैक्स लेतो। और वणी टेम रिप्या किसा चालता? चांदी का सिक्का। चांदी का सिक्का चालता तो आज का नॉर्मली तौर पे 10,000 और वणी टेम को 1 रुपयो बहुत मुश्किल हो। लोग बाग की 1 रुपये की जरूरत वेती तो 6 महीना पहले भोरा जी ने कहणो पड़तो कि म्हारे फलाणे दन 1 रुपयो चाय। अतरो मुश्किल हो वणा मनकां के लिए वो रुपयो। आज भी वे चांदी का सिक्का कटे कटे घरां में जो साल में दो दन इस बहाने काढ़े, धन तेरस ने रूप चौदस, पाछो वड़ा को मेल दे, वो तो बहाने ने काढ़े। तो वणी टेम की बात है, जब नौ खूंटी मारवाड़ को टैक्स लेतो अलाउद्दीन खिलजी, तो दो नौकर की जरूरत थी। दो अलाउद्दीन खिलजी वैकेंसी निकाली, भाई दो नौकर की जरूरत है। जयपुर के पास में जायल खियाड़ा का दो चौधरी है, खियाड़ा को चौधरी हो धर्म सिंह चौधरी और जायल को हो गोपाल चौधरी। ये दो ही चौधरी 6-6 फीट का लंबा वा, 1.5-1.5 फीट का चौड़ा, 2-2 इंच की आंख ही वांकी। दीखवा में दो ही चौधरी जमदूत ज्यूं दीखता, लेकिन काम कई न करता, ठाला पुला ज्यूं फरता फरता। और दो ही चौधरियां के रिश्तो हो साला बेनोई को, साला बेनोई है। दो ही चौधरी अलाउद्दीन खिलजी ने जान पूछो, रे भाई, थारे नौकर चाह रिया कई? कि हाँ। कि देख, म्हे थारे आसे आवां कई। तो अलाउद्दीन खिलजी भी देख यां दो ही चौधरियां ने, अरे क्यो भाई, म्हारे भी नौकर ऐसे ही चाह रिया। कई नौकरी है? कि नौ खूंटी मारवाड़ को टैक्स उगाणो है और अठे लार जमा कराणो। चौधरी क्यो ल्यावां, कशान लाणो? कि गांव प्रति सालानी एक सिक्को, गांव प्रति सालानी एक सिक्को लान अठे जमा कराणो। कतरा गांव है? 21,001 गांव है। किमें लावां? तो कियो भाई ये नौ ऊंट ले जाओ, यां नौ ऊंटां की खुणसी में भर और अठे दिल्ली लार जमा कराणा खजाना में, के जमा करा देवां। दोई चौधरी जा नौ खुटी मारवाड़ में धावो बोल दो भाई, अलाउद्दीन खिलजी का भेजा थका आया वां। और हर साल म्हे ही आवां यो टैक्स लेबा ने। गांव वाळा सब देख वाने कियो भाई म्हां ओळख लीधा, आईंदे म्हांका गांव में आओ मती, थांको म्हांका ये छोरा छोरी डरपे। दीखवा में दोई चौधरी जमदूत हा। गांव के बारे आर खड़ा वे जाजो, अन म्हां गांव वाळा मिलन एक रिपो लान थने दे देवां। तो मेहनत भी कम पड़गी, खाली जान खड़ा रहता, अन वे गांव वाळा रिपो इकट्ठो कर दे रहता। ऊंटां की खुणसी में भर दिल्ली जमा कराता। हर साल यो सिलसिलो चालू रियो। एक साल नौ खुटी मारवाड़ को टैक्स उगा लीधो, नौ खुटी को नौ ई ऊंटां की खुणसी में भर मेल्या, रिप्या कतरा? पूरा 21,001। गांव भी 21,001 और रिप्या भी 21,001। नौ ई ऊंटां की खुणसी में भर लीधा। अब दिल्ली जमा करावा जा रिया। तो जयपुर हूँ दिल्ली तरफ जावा लागा और थोड़ा आगे बढ़्या एक गांव आयो हरमाड़ो, हरमाड़ो। हरमाड़ा गांव में गुजर पटेलां की बस्ती में गुजर रहता हा। गुजर पटेलां की बस्ती में इने संग्राम सिंह जी गुजर हा, पुराना टाइम में सूरवीरता को काम करता, जाके सबके सिंह लागतो। तो गुजरां ने भी सिंह लागो तो संग्राम सिंह जी गुजर के धर्म तीन बेटा हा, तीन बेटा में इनूं बचेट बेटा की घरवाळी को नाम हो लिछमा गुजरी। लिछमा गुजरी की शादी कराई और ज्यों ही ससुराल भेजी और पीर में खोज परो गयो। कोई नी रिया, सब शांत वे गया। अठीने शादी विया बाद में एक लड़की को जन्म वियो और लड़की जन्म वेते ही पतिदेव भी स्वर्ग सिधार गया, पतिदेव भी नी रिया। पीर में भी कोई कोने और पतिदेव भी कोने। ज्यों ही पालन पोषण कर लड़की ने बड़ी कीधी, देराणी जिठाणी की लड़कियां के साथ में, और लड़कियां जब बड़ी हुई, ससुरा जी संग्राम सिंह जी देखे और पोतियां बड़ी वेगी, शादी परी करां। घर में इने चर्चा चाल री शादी करबा की। चर्चा चाल री। अठीने ये दोई चौधरी दिल्ली पैसा जमा करावा जा रिया खजाना में। आगे आगे धर्म सिंह चौधरी, लारे नोई ऊंट, पाला पाड़े हाळो गोपाल। तो वो हरमाड़ा को गांव को पनघट को कूड़ो आयो, जठे बड़ो दरगद को वृक्ष हो। वी बड़ला ने देख गोपाल हाळो कियो, जीजासा, थकान आगी, आज को पड़ाव तो अठी राखां ई बड़ला नीचे। कि कोई बात नहीं, आज को पड़ाव राखां, सुबह दिन उगते परा चालां। अब अठीने तो ये दोई चौधरी जा रिया आगे आगे, धर्म सिंह चौधरी, लारे नोई ऊंट, पाला पाड़े हाळो गोपाल। और अठीने ये तीन ही देराणी जेठाणी पनघट का कूड़ा पे पाणी लेबा जा री। लिछमा, लिछमा की देराणी जेठाणी, तीन ही पनघट का कूड़ा पे पाणी लेबा जा री। पाणी लेबा जावे तो देराणी जेठाणी लिछमा ने ताना मारती थकी जावे और ताना कई मारे। जेठानी कहने लगी, रांड करे कई माँ की होड। जेठानी कहने लगी, रांड करे कई माँ की होड। अरे माँ के तो लासी मायरो, अब थारे कई लागो कोड, ये गुजरी रुदन करे। जेठानी कहने लगी, रांड थू करे कई माँ की होड, माँ के तो सगा बीरा है जो मायरा लाई, थारे कई लागो कोड, थू व्याह में घणी रमा जमा, रमा जमा फरे मती, तू रांडी रांड है। अशा बुरी जे। देखो जी पे भगवान रूठ जा, जी पे सब रूठ जावे। जेठानी तानो मारियो तो देराणी भी पाछे नी री, देराणी भी तानो मारबा लागी। और देराणी तानो कई मारे, देराणी की नजर पड़गी सामने, लंबी नजर नाखी तो आगे आगे धर्म सिंह चौधरी, लारे नोई ऊंट, पाला पाड़े हाळो गोपाल आता थका नजर आ गया। तो अब देराणी तानो मारियो। देराणी तड़की बोली, अस्यो मारियो तीर, अरे वे कतारिया आरिया ये बाई, वाने थारे बणा ले बीर, ये मायरो गई बरसी। लिछमा, वे कतारिया आरिया जाने थारे बीरा बणा ना थारे मायरो भर दई। अब ऊंटा वाळा ने कतारिया कां केवे? ऊंटा वाळा ने कतारिया यूं केवे, आगे आगे एक आदमी ने पाछे लेण वाळ ऊंट चाले, एक आदमी पाला पाड़ चाले, एक ही कतार में चाले। जू वाने कतारिया भी केवे, जाणे रेल आती वे डब्बा डब्बो जुड़्यो थको रेवे जू। ई लिख्यो वे कतारिया रे थारे बीरा बणा नाख, थारे मायरो भर नाखी। यूं करती करती देराणी जेठाणी पनघट का कूड़ा पे पहुंची, लिछमा ने डरावे धमकावे, दो दो मुक्का, दो दो गुस्ता, दो दो लाता मेल और लिछमा ने रोती थकी भी पनघट का कूड़ा पे छोड़ देवे और पाणी का मटका भर देराणी जेठाणी घरे परी जावे। लिछमा पनघट का कूड़ा पे रोवे, रे भगवान, मने जन्मते ही मार नाखतो भगवान तो मने आज ये दन देखणा नी पड़ता, ये दुनिया का बोल मारूं सहन नी वे रिया। भगवान हूं प्रार्थना करे और रोवे रोवे, छाती माथा कूट कूट रोवे और रोती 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 लिछमा आपणा मर्या तका माँ बाप ने ओळबो देवे। मर्या तका माँ बाप ने भी ओळबो दे री, कई दे री कि लिछमा कई थाकी खोडली, जो थाकी के भरोसे ग्या छोड़। लिछमा कई थाकी खोडली, थाकी के भरोसे ग्या छोड़। क्यों नहीं ले ग्या मारा माईता साथ में, अठे नहीं जीबा की ठोड़ रे, गुजरी रुदनी करे। मर्या तका माँ बाप ने ओळबो दो, लिछमा कई थाकी खोडली, थाकी के भरोसे ग्या छोड़, क्यों नहीं ले ग्या मारा माईता साथ में, अठे नहीं जीबा की ठोड़। और माथो पटक पटक, माथो पटक पटक वी धाबड़ा मीने, पनघट का कूड़ा का धाबड़ा में पटक पटक रो री, छाती माथा कूट री और मन में विचार कर री, इणी कूड़ा में पड़ मारा प्राण काढ़ दूं, ये दुनिया का बोल मारा हूं सहन नी वे रिया। देखो, रोज भी चार प्रकार को वे, रोज भी चार प्रकार को। कशान वे? चलो। न जाने क्या चर्चा चल रही उनके यार, कहाँ बैठे उनको ये भी पता नहीं। रोज भी चार प्रकार को वे, रोज चार प्रकार को। कशान वे? पहलो रोज वे फल फल्यो। फल फल्यो रोज किने केवे? छोटो बालक वे जो मम्मी की आंगली पकड़ लेन पूरो दन रोवे, हाँ, मम्मी ले, मम्मी ले, आखो दन रोवे न आंसू आवी कोई ने, वो रेट आखो दन डबी कोई ने, बिने बोले फल फल्यो रोज। दूसरो रोज वेवे फेफरियो। फेफरियो रोज कशो वेवे? कोई मर जावे जिके ये माता बेना बैठबा ने जावे, तो थोड़ो घर दूरो रेवे ने चप्पल ने हाथ में ले लेन, काणियो गूंटो कर नाके न, गेलो भी देखती जान चप्पल नी ठाणे नाके न, बैठने भी आ जावे, अन रसोई को भी पतो करना आवे, अबर के मालपा राख्या करियावर का। इने केवे फेफरियो रोज। और तीसरो रोज बोले फतूरियो। फतूरियो रोज कशो वे? पुराना टाइम में बेन बेटी ने कोई ससुराल भेजती माता बेन तो धक्को देन काढ़ती घर मूं। ए बेटा, मैं माका माँ बाप ने छोड़ नहीं, थने भी माने छोड़ न जाणो पड़ी। जल को लोटो ले जावे, गांव बारा तक पतिदेव के साथ में पहुंचावे, मुंडो धोवा और पतिदेव के साथे करना आवे। अन बेटी तो माँ जो ही घर के लिए रवाना वी, बेटी दो पावंडी आगा ने देन केवे, मूं तो ओई रो रियो तो जो एक महीनो वे गयो थाकी बाट नाड़ दूं, थे तो आए ही कोई नहीं। इने केवे फतूरियो। और चौथो रोज बोले पीक को। अगर पीक को रोज जो कोई रो देवे तो आम इंसान सहन न वे। पीक को रोज। और पीक को रोज कटे कटे की देखवा ना आवे। साचो पीक को रोज तो देखवा ना आवे जब कहीं शादी हुई है और वी शादी मीने लास्ट में बेटी की विदाई चालती वे, बटे आम इंसान न रुक सके। काटा काळजा को वे जो उठे रुक सके, बेटी की विदाई न देख पावे। और एक उदयपुर महाराणा भूपाल हॉस्पिटल में कोई परिवार में बीमार वेर वाने ले जावे, हॉस्पिटल में भर्ती ने पछे ऑपरेशन थिएटर तक पहुंचावे जावे पूरा परिवार वाला ने, पछे भी मीने ले जावे, पछे बारने बैठा बैठा लंबी सीसकियां भरे। वो पीक को रोज है। तो यो पीक को रोज कटे कटे के देखवा ने मिले। वो पीक को रोज रो री वा लिछमा पनघट का कूड़ा पे छाती माथा कूट कूट, आई, आई रे। हाँ, छाती माथा कूट कूट रो री। पनघट का कूड़ा पे बड़ला नीचे धर्म सिंह चौधरी और धर्म गोपाल जी चौधरी दोई बैठा थका, नोई ऊंटा नी बिठाया थका। शांत वातावरण संध्या समय में वा आवाज धर्म सिंह जी के कान में पड़गी रोबा की। रोबा की जो आवाज पड़ी कान में, तो धर्म सिंह जी अपना साळा ने कहबा लगा। कहे धर्म सिंह चौधरी और सुणो साळा जी देकर ध्यान। अरे या कुण रोवे, कुण रुदन करे साळा जी, माने साचा देवो बयान रे, गुजरी रुदन करे। साळा जी जाओ, ये रोने की आवाज कहाँ से आ रही है? हाळो थोड़ो डरपोक हो, गोपाल। हाळा जी गोपाळ केबा लागो, जीजासा, मूंडा आगलो काम करो, इको कम करो भाई साहब, एक हरीको छोड़ दो। हाँ, गाय किन दोई एक। कियो, मूंडा आगलो काम करो, थे जो कर रिया जो काम इज करो, थांके कई काम है? गोपाळ केबा लागो, साळो केवे गोपाल जी, जीजासा अणी में थारो कई विचार। अठे कई रोवे, कई रुदन करे जीजासा, या बहुत बड़ी संसार रे, गुजरी रुदन करे। जीजासा, लांबी चौड़ी संसार है, घणा रोई, घणा हांसी, थांके कई काम है, जो मूंडा आगलो काम कर रिया, जो इज करो। लेकिन वो रोज पीक को हो, वो पीक को रोज धर्म सिंह जी हूँ सहन नी वियो। तो धर्म सिंह जी साळा गोपाल की तरफ न देखे और तुरंत उठ्या। उठ्यो धर्म सिंह चौधरी, कोई बजरंग पैज सवार। लिचमा पनघट का कूड़ा का दाबड़ा में पड़ी थकी ऊंधी, माथो पटक पटक, माथो पटक पटक रोड़ी और कूड़ा में पड़बा की सोच री, कूड़ा में पड़ म्हारा प्राण काढ़ दूं। उठो धर्म सिंह चौधरी, कोई बजरंग पैज सवार। तू क्यों रोवे, क्यों रुदन करे बहना, म्हाने साचा केवो समाचार, ये गुजरी रुदन करे। ए बहन, कां रो री है? बांवटो पकड़ बैठी कीधी। लिचमा घंटा खांड ऊं रो री पनघट का कूड़ा पे, जोई वीने बैठी कीधी, आंख्यां में तळायां भराई थकी। बैठी कीधी, 6 फीट को लांबो जांबो आदमी। लिचमा पाछे फरन देख्यो, डक्की बंद वेगी। मन में विचार कीधो, दाना मनक केवे, बूढ़ा मनक केवे के मरे जिदाण जम का दूत लेवा ने आवे। जो एक ही आयो वो दूसरो कठे, वो नजर ना आ रियो। लेकिन धर्म सिंह जी वीने बैठी कीधी, बांवटो पकड़ जिदाण कियो, ए बेन, तू कां रो री? तो वो लिचमा ने वो शब्द याद रह गयो, ओहो, ई धरती पे मने भी कोई बेन केवा वालो है। कियो, हाँ, हाँ बेन, कां रो री, कई तकलीफ है? संध्या समय वेगी, दिन अस्त वेवा वालो, थारे अतरी लेट तक तू कां रो री, कई तकलीफ है थारे? लिचमा केवा लागी, ना प्रभु दीनो पेट में और नहीं प्रभु दीनो पीर, ना प्रभु दीनो पेट में, नहीं प्रभु दीनो पीर, जामण को जायो नहीं रे म्हाने, अरे कुणी ओढ़ावे दखणी चीर रे, गुजरी रुदन करे। भाई साहब, म्हारे रोवा को कारण पूछ रहे हो। संग्राम सिंह जी गुर्जर की में तीन बेटा है, जां मूं बचेट बेटा की धर्म पत्नी हूँ। शादी वेते ही पीर में खोज परो गयो, पति देव भी एक बेटी ने जन्म दे स्वर्ग सिधार गया। ने म्हारो धरती पे कोई सुणवा वालो नहीं रियो भाई साहब। कोई बात नहीं, कोई नहीं, लेकिन म्हारी लड़की की शादी है, देराणी जेठाणी की सहेलियां के साथ में। ससुरा जी संग्राम सिंह जी शादी करवा रिया दादाजी, लेकिन देराणी जेठाणी म्हारा बोसा बोल री, थारे पीर में भाई कोनी, थारे कुण मायरो लाई, थारे कुण मायरो लाई। ये दुनिया का बोल म्हारा हूँ सहन नी वे रियो भाई साहब, जो मने रोज आ गयो। धर्म सिंह जी या लिचमा की बात सुणते कियो, लिचमा, बस, बस, मत रो। मत रो लिचमा लाडली, थने मैं ही ओढ़ाऊंला चीर। अरे ई माया के मायने मने लागतो दीखे थारो सीर, ये गुजरी रुदन करे। ए लिचमा, बस, अब आंखों में आंसू मत निकाल। मत रो लिचमा लाडली, थने मैं ओढ़ूंला चीर। ई माया के मायने लागती दीखे थारी सीर। मने यूं लाग रियो लिचमा, धर्म सिंह जी मन में विचार कीधो, मने यूं लाग रियो, म्हाका पा माया है जिमें थारी सीर है। अबर के या माया अलाउद्दीन खिलजी के लिखी थकी कोई न दिखे। बस, मत रो लिछमा, हल्को सो वॉल्यूम बढ़ाओ भैया। लिछमा, अब आंख में आंसू निकाल मत। मने जिस्यो माली, जिस्यो कापड़ो टाइम पे लार, मूं थने दे देऊं, पण अब पीर का नाम का तू आंसू निकाले मत। भाई साहब, मारे कई मत लाजो। लिछमा क्या कह रही है? भाई साहब, मारे कई मत लाजो, खाली मारा पीर का नाम का आन खड़ा वे जाजो, जतरे मारी बात रह जाई। ताली बजाओ इस बात के ऊपर, कई मत लाजो। आजकल की बेन बेटियां तो भाई ने बत्तीसी जेलावा जावे दाण पूरी लिस्ट बणा ले जावे कि यो यो होदो आणो आवे। अन यो होदो मायरा में ना आयो तो पांती लूंला, पांती। जाणा की ले, राम ही जाणे पांती। तो कियो भाई साहब, मारे कई मत लाजो, खाली मारा टेम पे आर खड़ा रह जाजो, पीर का नाम का मारी बात रह जाए। लिछमा विश्वास राखजे, जसो मली मैं कापड़ो लाऊं। भाई साहब मारा मायरो लाओ, भाई साहब मारा मायरो लाओ। हाँ, हाँ, मने जसो मली जसो लाऊं। तो मूं जदी घरे जाऊं, मूं आपने बत्तीसी लान जेला दूं। आपणे ये चूंतरिया बैठा बैठा शाम को मसकरिया करे मनख, का रे थूं कई मारे मायरो लायो रे कई? पाछो दूजो कहे, थे मने कदी बत्तीसी जेलाई हो? तो मतलब बत्तीसी जेलाओ को मतलब मायरो फाइनल भरणो पड़े। तो लिछमा कह री, भाई साहब, जदी मूं घरे जाऊं, आपने बत्तीसी लान जेला दूं, ताकि आप मायरो फाइनल लाओ। लिछमा, थारा पे भगवान कोप्यो थको, पीर में खोज गयो थको है। अरे ये बत्तीसा बत्तीसा का नवरा नाटक है, कई बत्तीसी बत्तीसी नी चारी बेन, देख, काई कर। गंगा जल पवित्र जल, इसे पाप सारा झड़ जाय। गंगा जल पवित्र जल, इसे पाप सारा झड़ जाय। ई गंगा जल को तिलक लगा दे शुभ बेळा के माय। ए लिछमा, गंगा जल पवित्र जल, पाप सारा झड़ जाय। ई गंगा जल को ही तू तिलक लगा दे। समय पलगड़ी बढ़िया चाल रही है, शुभ बेळा के माय। भाई साहब, इको मतलब थां मारे बत्तीसी ने लाबा दो, तो इको मतलब, बेस कम करो भैया, बेस। के बत्तीसी ने लाबा दो, इको मतलब थां मारे मायरो भी ने लावो। लिछमा, हाल विश्वास नी व्यो। यो ले मारो वचन, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। जस्यो मने मली जस्यो कापड़ो थारे टेम पे लान देऊं, पण अब पीर का नाम को तू आंसू राखो मती। नहीं भाई साहब, आप मने बत्तीसी नी लाबा दे रिया, इको मतलब मारा मायरो भी नी लाओ। धर्म सिंह जी देख्यो रे, समझाता समझाता मैं तने वचन दई दो, फेर भी तने विश्वास न व्यो। धर्म सिंह जी ने थोड़ो आक्रोश पैदा वे गयो। धर्म सिंह जी गुस्सो कर और लिछमा ने केबा लगा, गंगा जल को कलशी बना ले, तू तिलक लगा दे बाई, थारी ओरणी की लीरी फाड़ बांध दे, लागे धर्म वालो भाई है, मायरो मैं बरसो। ए लिछमा, गंगा जल को कलश बना ले, तिलक लगा दे बाई, थारी ओरणी की लीरी फाड़ बांध दे, मूं लागू धर्म वालो भाई। बोलो भोलेनाथ की जय हो प्रभु। विश्वास राखजे, खाली अतरोक ध्यान राखजे कि थारी देरेणे जिटेणे का मायरा आ जावे तो मांके भी समाचार कर दीजिए कोई कि भाई थे भी आ जाओ भाई, देरेणे जिटेणे का मायरा आ गया। मैं थारा ससुराल का गांव के बारे बारे फरां, दो जणा आवां मैं और नौ ऊंट है, अन कई लारे समाचार कर दीजिए। बोलो भक्तों रा भगवान की जय हो, बोलो भोलेनाथ की जय हो। इधर कि कई लारे समाचार भेज दीजे। समाचार भेजबा की टेम न मिले तो थारा ससुरा जी की मेड़ी पे जा अन ऊंची वेन नाळजे जे मैं तो लांबा जांबा आवां, तळाब में हारेड़ा नजर आवे जो नजर आ जावां थारे। अन बठो ही इशारो दे दीजे, भाया थाई परा आवो। तो जस्यो मली, जस्यो कापड़ो मैं एन टाइम पे थने लान दे देवां। ठीक है, जा। अब लिछमा के धर्म सिंह जी के घणी देर तक बात वे री। लिछमा के धर्म सिंह जी के घणी देर तक वार्तालाप वे री वी पनघट का कूड़ा पे। लिछमा बैठी थकी धाबड़ा में, धर्म सिंह जी खड़ा थका। देरेणे जेठेणे देख्यो रे कई व्यो, घणी देर वेगी, लक्ष्मी आई कोने, कूड़ा में न पड़ गई, ओरी व्याह में बांसो नाखेली। तो देराणी जेठाणी पाछी खाली मटका ले, तुरंत परबा ऊं पाछी पनघट का कूड़ा पे आवे। पनघट का कूड़ा पे आवे, दूर ऊं देखे, 6 फीट को लंबो चंबो आदमी खड़ो थको, लिछमा पनघट का कूड़ा का धाबड़ा में बैठी थकी। यो दृश्य देख और देराणी जेठाणी पाछी घूम गई, पाछी घूम और घरे जाते ही सासू जी ने शिकायत कीदी देराणी जेठाणी, कांई कीदो? जेठानी कहने लगी, सुनो सासू जी बात, थाकी बचेटड़ी बीनणी सासू जी पनघट पे, अरे जोड़े ऊंटा वाला के हाथ रे मायरो थे भर दो। सासू जी, सासू जी, सासू जी, थाकी बचेड़ी बीनणी लिछमा पनघट का कूड़ा पे ऊंटा वाला का हाथ जोड़ी, मारा मायरो भर दो, मारा मायरो भर दो, मारा मायरो भर दो। सासू जी कियो आने दो लिछमा को घर पे, और सासू जी फाइल आगे पहुंचाई। आगे कठे? ससुरा जी संग्राम सिंह जी तक। थाके बचेटड़ी बीनणी है, पनघट का कूड़ा पे कोई ऊंटा वाला के हाथ जोड़ी, मारा मायरो भर दो, मारा मायरो भर दो। ससुरा जी कियो या बात है, आबा दो लिछमा ने घरे। लिछमा ज्यों ही पनघट का कूड़ा पूं आई, मटको ले, और ज्यों ही घर के अंदर घुसी, और संग्राम सिंह जी घर में बैठोड़ा आवाज मारी, लिछमा! आवाज तेज लगाई और लिछमा मन में विचार करने कियो, धरती पे कोई मने थोड़ो मरती थकी का प्राण बचाया, मैं मर री वी कूड़ा में पड़, मरती थकी का प्राण बचाया, गेले चालता मारा धर्म का भाई बण्या है, कोई साथ देवा वाला मिल्या, पण देराण्या जेठाण्या घर में कई न कई बोयो मेल दीदो, वो भी पार लागबा न दे। मटको परेंडा पे उतार, लांबो घूंघट काढ़, हाथ जोड़ ससुरा जी संग्राम सिंह जी के सामने जार खड़ी वेगी लिछमा। ससुरा जी संग्राम सिंह जी लिछमा ने केबा लगा। सुसरो केवे संग्राम जी, थने वे कई दीखे सेठ, अरे मुश्किल वाको जीवणो, वे दोरो पाळे पेट ये मायरो कठूं भरे। ए लिछमा, ऊंटा वाला थने सेठ दिख रिया, तू केरी मारे मायरो भरो। बापड़ा का खुद का पेट ही नी भरा रिया ने वे कीके मायरा भरी। गावां गावां ऊंट बिठाता फरे, काले वांके बेटी, काले वांके बेटी, बापड़ा वांको की मायरा भरिया। थने वे सेठ दिख रिया बेटा, नवरा काम नी करणा। और तू भोली घणी है, थने कठे विश्वास दई देवी तो साड़ी तो एक ओढ़ाई, पण यो मायरो मूंगो पड़ी, मूंगो मायरो कशान पड़ी। ससुरा जी कांई केवे? दो वे कतारिया, लारे नौ वाके ऊंट। दो वे कतारिया, लारे नौ वाके ऊंट। एक ओढ़ासी ओरणी, अन खा जासी घर ने सूट ये मायरो होई भरियो। कियो दो कतारिया लारे नौ ऊंट है, वे दोई ऊंट हिरका ई से लांबा लांबा, 6-6 फीट का, 1.5-1.5 फीट का सोड़ा है। खावा ने भी घणो चावे। थारे धर्म का बीरा बणाई, तो वे मांके ब्याई सगा बण जाई। तो व्याव का आडा 15 दन पड़िया, अने वे कालू आपणा घरे आन खावा लाग जाई। तो आधो को व्याव को होदो तो ये 15 दन में नटा दई। तो यो मायरो आपणे मूंगो पड़ी न, वे ऊंट है जानी आपणा कूड़ा का लीमड़ा ही खवाई वेजी है। तो सी तो एक ओढ़ाई, अर लीमड़ा सब आपणा कूड़ा का ही खवाई। तो यो मायरो मूंगो पड़ी बेटा, ऐसा नवरा काम मत कर। जतरे देवर आयो, देखो मैं कियो भगवान जे पे रूठ जा, जे पे सब रूठ जावे। देवर आते ही और भाभी लिछमा ने केबा लागो। देवरियो तड़क बोल्यो और असी सुणाई बात, रीत सु रेवे तो रीजे भाभी, नहीं तो सीख दे दूंला परभात ये मायरा होई भरिया। ए भाभी, रीत तो रेणी आवे तो रीजे, दूजो दन ऊगो ने मोरियो गवाऊंला, परभात इस परी हीक दूंला। डरावे, धमकावे सब ससुराल वाला वीने। लिछमा रोवे, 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 आपणा कमरा में जाने बैठ गई। वीकी बेटी भी पास में आगी, दोई माँ बेटा रोवे। रोता रोता में पूरा परिवार वाला तो भोजन वोजन कर सो जावे। लिछमा की बेटी ने रोता रोता में नींद आ जावे, लेकिन लिछमा ने नींद ना आवे, लिछमा ने नींद ना आवे। आधी रात वी और लिछमा के मन में विचार आयो, कई विचार आयो, ओहो, ओहो, कोई भी हा, कशान भी हा, आज मारा मरती तकी का प्राण बचाया और गेले चालता मारा धर्म का भाई बण्या है और वे धर्म का भाई आज मारा ससुराल में पनघट का कूड़ा पे भूखा हूता तका है। आज की रात अगर मारा वे बीरा, मारा भाई अगर भूखा रह जाई, तो आगलो जन्म मने डेकड़ को मली, डेकड़। डेकड़ ने ओळखो? डेकड़। देखजो कठी कांकड़ में जावो तो थोलड़ा पे बैठी बैठी बोले, मूं हूती री भाई भूखो गयो, मूं हूती री भाई भूखो गयो, मूं हूती री भाई भूखो गयो। क्यों आगलो जन्म मने डेकड़ को मली, आज की रात मारा बीरा अगर भूखा रह गया तो। आधी रात में ससुराल वाला के चुपके चुपके छाने छाने चावल भात बणाए लिछमा, चावल भात बणा, थाल सजा, पनघट का कूड़ा पे बड़ला नीचे जा, आवाज लगा री, भाई साहब, भाई साहब, भाई साहब। धर्म सिंह जी ने थोड़ी नींद गहरी आ री, साला गोपाल की नींद उड़गी। गोपाल की नींद उड़गी, पण गोपाल के मन में खोट हो। गोपाल मन में विचार कीधो, रे मूं नट गयो दन ने, ई जीजाजी ने तू नसलडो वेन जा मती, पण यो दन ने गयो वी नसलडो वेन ई रांड का नीचे, ई कन को कई सलाह करण आयो। देखा बाणो इने आधी रात ने अठे कां बुलाई, देखा कई वे आपां देखां। तो गोपाल की नींद उड़ भी गई, फिर भी गोपाल ओ करन मरोड़ो खान पासो हो गयो। लिछमा कह री, भाई साहब, भाई साहब, भाई साहब। धर्म सिंह जी की नींद उड़ी। कौन? बाई लिछमा। धर्म सिंह जी क्यों, लिछमा और आधी रात ने अठे? हाँ भाई साहब, आप भूखा हो, मैं आपके लिए भोजन लई। हत्यारी! भगवान थारा पे कोप्यो तको पीर में खोज गयो तको पतिदेव है ही कोई नहीं। और तू आधी रात ने अठे ही है, अगर कोई देख लीधी वई तो मायरा भराणा छेटी रही, माका गाबा भरावा चालू वेजी, हत्यारी तू मानी मराई। आधी रात ने अठे जा। न भाई साहब, आप भूखा हो, मूं आपके लिए भोजन लई। नहीं। थारा भरोसे आया कि मैं रात दिन फरबा बाळा? जा। ओ लिछमा ने जो डांट फटकार लगाई, जा माके भोजन न करणो। लिछमा पाछी रोबा लागी, पाछी रोबा लागी तो धर्म सिंह जी ने दया आई। लिछमा घणी भोळी है तू। कई केवा लागा धर्म सिंह जी? छोटी बेन बणाई धर्म की, मैं थारे धरियो शीश पे हाथ। छोटी बेन बणाई धर्म की, मैं थारे धरियो शीश पे हाथ। थारा घर को अंजल लेता, या लाजे मारी जात, ये मायरो नहीं बरसो। ए लिछमा, छोटी बेन है वो भी धर्म की, मैं थारे माथा पे हाथ धरियो। छोटी बेन मैं धणी बणाई धर्म की, थारे धरियो शीश पे हाथ, थारा घर को अंजल लेता लाजे मारी जात। तू धर्म की बेन है, वो भी छोटी, इले मैं थारा घर को अंजल न लां। विश्वास राखजे, मने मली सो एन बगत पे तने टाइम पे मायरो पहराऊं, जिसो मली जिसो लार दे देऊं, विश्वास राख जा। समझा बुझा लिछमा ने पहुंचा देवे। लिछमा वापस घर चली जावे। दिन हो गयो, तो मोड़ो रखो। दिन हो गयो, दोई चौधरी उठ्या, दैनिक कार्य निवृत्त वे, स्नान ध्यान कीधो। धर्म सिंह जी हाळा गोपाल ने क्यो, गोपाल। हाँ जीजासा। चालो, जयपुर चालां। हाळो गोपाल क्यो, जीजासा पाछा उल्टा कई लेबा चालां, आपणे दिल्ली चालनो ने पाछा जयपुर कई लेबा चालां? के साळा जी, लिछमा ने वचन दीदो तको है, वीके बेना के मायरो लाणो। हाळो गोपाल केवा लागो, जीजासा, थे जो ऐसा नवरा काम करता वो, तो मूं थाके लारे कोई नी। माया थाका भाई जी की कोई नी, माया अलाउद्दीन खिलजी की है। घरूं कई पावली अदेली लाया वे तो ई रांड ने दे दूं, तपती मेटो। बाकी अलाउद्दीन खिलजी की माया, जे मूं 1 रुपयो भी कम पड़ जावे तो डायरेक्ट माथो ही काटे। अन थे तो मारो जो मारो, पण मने मरावो लारे, मूं तो घरे जा रियो हूं। थां ऐसा नवरा काम करता हो तो मूं थाके लारे कोनी हूं, जा रियो हूं। धर्म सिंह जी ने गुस्सा आ गयो, जा। वचन मैं दीदो तको, मायरो मैं भरूं, तू घरे जा रियो, जा। साळो गोपाल वठूं रवाना वे गयो, हाथ में लकड़ी ले वीकी, एक धोतो एक्स्ट्रा राखे, वो खांदा पे नाख रवाना वियो। एक खेत पार वियो, दो खेत पार वियो और तीजा खेत में पग दीदो और साळा गोपाल ने बात याद आगी के जीजाजी नसलडो वेरियो यो मायरो भरी, जीजाजी नसलडो वेरियो यो मायरो भरी। अन मायरो भर अन दिल्ली जान अलाउद्दीन खिलजी ने कह दे कि रिप्या तो हारे ही मारो हाळो गोपाळो ले गयो। तो मूं कटे भी वेऊं तो अलाउद्दीन खिलजी बादशाह मने पकड़ने बुलाइन पसे मने मारी ने अबे मूं कई करूं कई ने। पाछो आयो, जीजा सा, थे यूं डरपो मती के, थां यूं जाणो मती के मूं मरवा हूं डरपरियो हूं, मूं मरवा हूं न डरपरियो हूं, पण जीजा सा हूं गेले चालता का मराऊं गंडक की मौत, थां ऐसा नवरा काम मत करो जीजा सा। नहीं, वचन मैंने दिया, मैं मायरो भरूं। चालो। के वाह, मूं न आ रियो, थांके मायरो लाणो वे थांके थे जाओ ल्याओ। वा तो अणा ऊंटा की नंगे राखजे। आहा! अणा ऊंटा की नंगे भी मारो रे कलदार 20,000 चांदी का सिक्का, 1 रुपयो आज का 10,000 के बराबर। क्यों अतरा रुपया की नंगे भी मारो रे के जदी के अणा आठ ऊंटा ने लारे ले जाओ। अने एक ऊंट ने अठे रेवा दो। आठ ऊंटा में रिप्या भर्या तका 20,000 चांदी का कलदार, जो थांके लारे ले जाओ, अर एक ऊंट ने अठी रेवा दो, जिमें 1,001 रिप्यो है। जो आमे आमे विश्वास है, मारो ऊंट के न ऊंट के मारो। म्हे दो अठी रेवा, थांके जाणो वे जो जठे जाओ, थांके लाणो वे जो ल्याओ। धर्म सिंह जी आठ ऊंटा ने ले जयपुर जावे। जयपुर सर्वप्रथम जाते ही सराफा बाजार में गया। सराफा बाजार सुनारा का मोहल्ला में। सोनी जी की दुकान पे जाते के सोनी जी, धर्म का भाई बण्या वां और धर्म की बेना के मायरो ले जाणो, कई रुकम लेवां? सोनी जी क्यो, अगर धर्म का बीरा हो और धर्म की बेना के मायरो ले जाणो है तो हाथा का हथपान ले लो। तो हाथा का हथपान दे दो एक सेठ, 5 तोला का हाथा का हथपान लीधा। कतरा रुपया व्या? क्यो 5 रुपया व्या। 5 रुपया वी ऊंटा की खुर्ची में काढ़ अने सोनी जी ने दई दा। जो ही 5 रुपया दीदा, वी ऊंटा की खुर्ची में काढ़ और मन में विचार आयो धर्म सिंह जी ने, 21,001 रुपयो चांदी का सिक्का, 9 कोटी मारवाड़ को टैक्स है। ये दिल्ली पत बादशाह अलाउद्दीन खिलजी का है। इनमें 1 रुपयो भी कम पड़ जावे तो वो अलाउद्दीन खिलजी मातो इस काटे, डायरेक्ट ही मातो काटे। अने रुपया खर्च वे गया 5, रुपया 5 खर्च वे गया, इको मतलब मातो कटणो तो फाइनल है, मातो तो कटी से। 1 रुपयो कम पड़ जा तो मातो कटे न, रुपया 5 खर्च वे गया तो मातो तो कटी से। क्यों भाई, जदी मातो कटी, हल्की रिपीट दूं, मातो कटी जदी तो पाछे भी कई नाड़नो है। क्यों भाई, 16 सिणगार दो। लिछमा के 16 सिणगार ले लीधा, 16 सिणगार। क्यों भाई, देराणी जेठाणी की दुश्मन थोड़ी है, 16 जेठाणी के दो, 16 सिणगार देराणी के भी दो। ससुरा जी संग्राम सिंह जी के 2.5 तोला की रामनामी दो, और जेठ जी के 2.5 तोला की चेन दो, देवर के भी 2.5 तोला की चेन दो, और हवा किला की हाली, चांदी की हाली, पुराने टाइम में हाली बोलते हैं, हाली, हवा किला की हाली, पण लिसमा की हव रांड के, और दो गोगरू का सेठ, दो गोगरू का सेठ की के लीधा, धर्म सिंह चौधरी और साळा गोपाल के भी लीधा, आपणे भी मरता जीवता सोग हाज ना का आपणे कही, तो दो सेठ आंके भी लीधा। अब गया कपड़ा बाजार में, सर्वप्रथम दो मुखमल की जाजमा लीधी। पहला मायरो जातो जकी जाजम सेप जाती। अबे तो टेंट वाला की सुविधा वेगी, तो पहले मायरो जातो राज में लारे ले जानी पड़ती। तो दो मुखमल की जाजमा खरीदी। क्यों रे भाई, गुजर पटेल के मायरो जा रियो है। तो देख सका आई रामाकृष्ण करा तो कई मनवार करवा के लिए भी कई न कई साधन चावे। 1 किलो काली कंकाली अमल भी ले ली, अमल 1 किलो। और चांदी का घर घंटाल भी ले लीधा वे अमल गोटबा का। अन वे दो खप्पर भी ले लीधा चांदी का अमल जाटकबा का। और पैसा दिया कर रिया, सामान लिया कर रिया। अब गया कपड़ा वाला की दुकान पे, जाते ही क्यो सेठ जी, मायरा का कपड़ा चावे, तीन तो बाला चुंदड़ चावे, तीन जड़ाव का बेस चावे, जिमें चांदी सोना को मीनाकारी को काम वे तको, तीन जड़ाव का बेस निकालो। और ससुरा जी के कपड़ा, सासू जी के कपड़ा, जेठ जी के कपड़ा और देवर के कपड़ा। अतरो रिश्तो बतायो खाली लिछमा। अब देखियो रे भाई, ये बताए बताए जो तो आपा ले लीधा, अन दो ड्रेसा आके भी ले लीधी, दो हाळा बनाई के नवी, धर्म सिंह कन गोपाल चौधरी की ले लीधी, आपणी मरता जीवता नवी पेरला। तो अबे कजाणा कतरी की आंकड़ी पांकड़ी लिछमा के कतरी पेरायणा चावे, आपा ने कई नंगे। धर्म सिंह जी मन में विचार कीधो, दुकान वाला सेठ जी ने क्यो, आपकी दुकान में एक कैंची वे तो दे दो, कैंची, एक कैंची दे दो, और जतरा भी कपड़ा है जेंट्स, एंड लेडीज। थान का थान दे दो मने, थान का थान जो मारा मुंह वटे काट काट न देतो रहो, थारा 2 मीटर सारियो, थारा 3 मीटर सारियो, थारा 4 मीटर सारियो, थान का थान, थान का थान खरीद लीधा। और वे 20,000 चांदी का सिक्का, वे 20,000 चांदी का सिक्का बाई लिछमा का नाम हूँ जयपुर में लुटाई दा। बोलो भक्तों और भगवान की। 20,000 को मायरो खरीद लीधो, ऊंटा पे लद दीधो और भर मायरा ने अब पाछा धर्म सिंह जी आया आगे हरमाड़ा का वी बड़ला नीचे जटे गोपाल ने छोड़ ने गया। आगे आया तो गोपाल भी ऊंट का पगा में ने बपारा में पड़्यो तको लंबी लंबी सांसा ले रियो। आते ही धर्म सिंह जी क्यो, गोपाल। के हाँ जीजासा। ले परो उठ, स्नान ध्यान कर, देख मूं थारे नवी ड्रेस लायो, थारे भी गोगरू लायो। गोपाल क्यो, अबे स्नान करन कई करणो दूजी? मने का आपां ने ऊना पाणी हूँ स्नान करायो, अबे ओरी करन कई करणो दूजी? अबे आपणे स्नान करन वे गया दूजी, या नवा ड्रेसा नी वगाड़ो मती, आपणे पछे पेरा ना केवे। बोलो शंकर भगवान की। 1 मिनट का ब्रेक है। आखी रात वाट नाळता नाळता अभी आई जो इन्हें थोड़ी प्रेम लेवा दो। हाँ, जल और चाय को दोनों को प्रेम से लेने दो। हार्ड बेस ज्यादा रस में बोल। इधर मायरो प्रारंभ वे, वे जाते ही गोपाल स्नान ध्यान कर ले भाई, नई ड्रेस पोस में। गोपाल मना कर दो, फिर भी जोर जबरदस्ती धर्म सिंह जी गोपाल ने तैयार कीधो, स्नान ध्यान करवायो, नवे वस्त्र पहनाया, गोगरू पहनाया। चलो। गोपाल के जीजासा, मारो मन न लाग रह्यो, थां मने लारे मत ले जाओ। लारे चालवा में कई वे रियो गोपाल, सब काम तो मैं कर रियो, खाली लारे तो भले ही चाल रे। अरे जीजासा, मारो मन न मान रियो। ले चाल तो करी रे। जबरदस्ती गोपाल ने लारे ले, आगे आगे धर्म सिंह चौधरी। गांव में गाजा बाजा बाज रिया, गांव के मायने गाजा बाजा बाज रिया। कारण लिछमा की देराणी और जेठाणी का मायरा आ गया। जो मांडा वाला मायरा बंधावा ने जा रिया, देराणी और जेठाणी बंधावा जा रिया, तो गांव में बैंड बाजा बाज रिया। लिछमा मन में विचार कीधो रे के देराणी जेठाणी का मायरा आ गया, अन मारे वे दोई रंगरूट कटे। तो लिछमा संग्राम सिंह जी गुजर के तीन खंडी हवेली वी, तीन खंडी हवेली। तो वे सब मायरा बंधावा ने गया, जितरे लिछमा तीन खंडी हवेली पे जा और आपणा बीरा ने भी भाळ री, मारा बीरा भी कटी नजर आ जावे तो माने इशारो देवो रा, बठाई परा आऊं। धर्म सिंह जी ने गोपाल ने इशारो देऊं। तो अब तीन खंडी हवेली पे जा, आपणा बीरा ने बुलावे और बधावो गावे। बधावो किसान गावे बीरा ने बुलावा को। माता बहना ना आवे तो आज हीख लीजो थाई। आवो मारा बीरा सा, आवो मारा बीरा सा, आवो मारा बीरा सा, आवो मारा बीरा सा। ऊंची रे चढ़ूं ने नीची उतरूं मारा बीरा सा। अरे नीची रे चढ़ूं ने नीची उतरूं मारा बीरा सा। अरे आवतड़ी जावतड़ी बुलावो, अरे देवू धर्मी बीरा रे। ए जी देवो धर्मी बीरा वो। अरे लिछमा के बुलाया, बेगा आवजो मारा बीरा सा। बधावो गावे और बुलावो देवे। धर्म सिंह जी मन में विचार कीधो, अरे भाई, वे लिछमा बते पहले ही भगवान को पे तो को पीर में खोज गयो, पतिदेव है ही कोने। बेना के अटे चालणो और कटे बुलावो छारियो, आपां ने पतो लाग्यो, और ही ब्याव की कोने, संग्राम सिंह जी गुजर के ही है। तो गाजा बाजा बाज रिया है, तो इको मतलब देराणी जेठाणी का मायरा आ गया है, तो आपणी चालणो, चाल गोपाल। अरे जीजासा, मारो मन न मान्यो। अरे लारे तो चाल। आगे आगे धर्म सिंह चौधरी, लारे नौ ही ऊंट, पाला पाड़े हाळा गोपाल, ये भी रवाना वे। आगे आर देखे हरमाड़ा का गांव में चौक में इन्हें जाजमा ढली तकी, गुजर पटेल बैठा तका, मांडा वाला भी बैठा, गांव का भी बैठा, दो मायरा वाला आया वे भी बैठा तका, पूरी समाज विराजमान, गांव का भी बैठा तका, और ये भी दो चौधरी आ खड़ा रिया, लारे नौ ऊंट लागा तका। कुछ देर तक खड़ा रिया, तो वे कोई बैठा तका जामू कोई बोले ने, कोई राम राम करे ने, कोई हंसे ने, कोई टसे ने, कोई मसे ने। तो धर्म सिंह जी को मूड न बण्यो रे भाई, जाण ने पहचान में तका मेहमान कोई राम राम ही न कर रियो। धर्म सिंह जी को मूड न बण्यो, धर्म सिंह जी को, गोपाल। हाँ जीजासा। वी ऊंट की खुणसी में ने दो मुखमल की जाजमा पड़ी परी, निकाल ला। गोपाल गयो, दोई मुखमल की जाजमा निकाल लायो। खाली जगह देख, दोई हाळा बनाई, दोई जाजमा का पल्ला पकड़ बिछाई दी। दो जाजमा ने बिछा, एक जाजम पे नौ ऊंटा ने बैठाने दान, एक पे ये दोई रंगरूट बैठ गया। ऊंट भी मायरा में लाजी लारे वा। दोई बैठ गया। आकी 6-6 फीट की हाइट ही, 1.5-1.5 फीट को आंको शरीर को लेवल हो और डबल आंख ही। अब वे डबल आंख ही 2 इंच आती। तो बात मन में भी अब एरिक वे दूसरा देख रिया कि ये कुण है, ये आऊ कुण आया? तो ने तो कोई वां का बड़े आवे, ने कोई बोले, ने कोई राम राम करे, तो धर्म सिंह जी को मूड न बण रियो, मूड न बण रियो। धर्म सिंह जी गोपाल ने कह्यो, गोपाल, वी ऊंट की खुणसी में एक काळो बैग पड़्यो, काळो थैलो पड़्यो, परो निकाल ला। गोपाल काळो थैलो निकाल लायो, वणी काळा थैला में 1 किलो काली कंकाली अमल, घर घंटाळ गोठबा का खुपर वुपर सब तैयार है। 1 किलो अमल ही जिमो धर्म सिंह जी को मूड न बण्यो, 200 ग्राम अमल ने लूंदो तोड़न के कीधो गाळमो। अमल को 200 ग्राम को, 200 ग्राम को गाळमो कर भोलेनाथ के भोग लगा, माँ भगवती के भोग लगा। खप्पर भरते ही धर्म सिंह जी ने राम राम रे हाळा दी ले। गोपाल का हामी कीधो खप्पर, पाछो गोपाल खप्पर भरन कीधो राम राम रे जीजा जी ले। पाछो खप्पर भरन राम राम रे हाळा जी ले, राम राम रे जीजा जी ले। काई बात बणे? हरिमाड़ा का चौक में कोई जाजम दीनी ढाळ, अमला को कीधो गाळमो, करे डोडी डोडी मनवार रे, मायरो आपी बड़ा। क्यों हरमाड़ा का चौक में जाजम दीनी ढाळ, अमला को कीधो गाळमो, करे डोडी डोडी मनवार, राम राम रे जीजा जी ले, राम राम रे हाळा जी ले, राम राम रे जीजा जी ले, राम राम रे हाळा जी ले। मनवार में, मनवार में, मनवार में, मनवार में, मनवार में, मनवार में। 200 ग्राम अमल ही जिने दोई हाळा बने जाटक गया। ठामड़ा ने आछा माजे शा कर नाख्या। आखिर में काली कंकाली अमल वींको असर बताए टाळ न रेवे, तो धर्म सिंह जी कदी कदी अमल लेता आवा, कदी कदी अमल लेता आवा। अमल लेता आवा तो वांके तो मावरो हो, पण हाळा गोपाल के मावरो कोई ने हो। तो हाळा गोपाल के मावरो कोने हो, तो जो ही अमल गोपाल का घट के मायने गी तो वा तो बीको काम बताई, और गोपाल के घट में अमल जाते ही गोपाल कीधो, जीजा सा, डरपो मती, मूं लारे हूँ। और साळो अमल का नशा में धर्म सिंह जी ने केबा लागो। साळो केवे गोपाल जी, जीजा सा मन में डरबो नाई। अरे अमर नाम मर्दा का होवे, अरे ऐसा झगड़ा के माई रे, मायरो आपी बड़ा। जीजा सा, डरपो मती, मूं थांके लारे हूँ। और अस्या झगड़ा में अमर नाम वे। धर्म सिंह जी गोपाल का चेहरा हामी नाळन केरो, गोपाल, मूं थने अस्यो न जाण्यो। गोपाल, मूं थने अस्यो न जाण्यो। पाछा धर्म सिंह जी मन में विचार कीधो, हे माँ भगवती, मारा गोपाल ने थे मुंडा मूं कवाई दो के मूं थांके लारे हूँ। तो वाने पतो लाग्यो कि या माँ को असर है, काली कंकाली माँ को असर है। हाथ जोड़ काली कंकाली ने धर्म सिंह जी प्रार्थना कीधी, हे माँ काली कंकाली, अतरी देर तो देख रियो मूं अकेलो हूँ, पण आज काली कंकाली माता थू ईंका घट में जाते ही गोपाल का मुंडा मूं कवाई दो मूं लारे हूँ। तो हे माँ, मारी आपको प्रार्थना है कि मूं यो मायरो भरूं जतरे ही गोपाल के घट में बैठी रीजे, बाने निकले मती। महीने के महीने भरी दीजे, जतरे यो काम संपूर्ण न वे जतरे। तो ये दोई अमल का नशा में बात करिया। गोपाल क्यो, जीजा डरपो मती, मूं लारे हूँ। तो अब गोपाल या बात की तो धर्म सिंह जी भी गोपाल ने ऊंचो चढ़ायो, ऊंचो चढ़ान क्यो, कहे धर्म सिंह चौधरी, साळा जी देवो मारी बात पे ध्यान। अणा आठ ऊंटा के मायने, अरे सारो मायरा को सामान रे, मायरो खूब भरो। थाका पूरा करो अरमान रे, मायरो खूब भरो। साळा जी, राजी हो तो मूं ई थांको जीजाजी हूँ। 1 रिपियो पासो न लायो। अणा आठी ऊंटां में मायरो इस भरियो तको है। थांके भी लावा लेणा वे जो लेवो, पूरा करो अरमान। अब ये दोई अमल का नशा में बात करिया, जतरे वे गुजर पटेल बैठा तका जाजमा पे, सगा मायरा वाला, मांडा वाला, समाज का सब बैठा तका, वे हामे हामे बात कर रहे, ये दोई कौन है? ये दोई औ औ कठूं आया, औ ये कठूं आया? देखा पतो करो ने, अब वां को चेहरा को तेज, रूप रंग देख ने वां की ताकत ने गुजर पटेल लगे कि वाने जान पूछ ले कि थे कौन हो? तो वे गुजर पटेल हामे में कोने लगा, मूं का पूछो तो ही पूछा ना, मूं का पूछो तो ही पूछा ना, मूं का पूछो तो ही पूछा। देखे पूछो ना कौन है, देखा मूं का पूछो तो ही पूछा, मूं का। ताकत ने वाने जान पूछ ले कि थे कौन हो? अतरा में जनावरां में बतावे चतुर कागला ने और मनकां में चतुर वे कवाजी, सैन समाज। तो कवाजी ने जान कियो, कवाजी जाओ पता करके आओ ये कौन है, कठूं आया, कशान आया। तो सैन समाज कवाजी ने कियो, जाओ कवाजी जाओ पता करके आओ ये कौन है, कठूं आया, कशान आया, कई काम है। तो कवाजी भी बहुत चतुर हा, लारे काच लेन गया। काच ले जाते ही धर्म सिंह जी ने काच बतायो, साला गोपाल ने काच बताते ही कियो, जय माता की। तो जय माता की, आप कुण के मायरदार हो? धर्म सिंह जी कियो, मैं काई का मायरदार हां, म्हाको एक छोटो मोटो मायरो है, बाई लिछमा के धर्म को मायरो लेर आया। वे कवाजी पाछा गुजर पटेल ने जान कियो, अरे ऊं ई डरपरिया हो थे, ऊं ई। गुजरां ने जान कियो, थे ऊं ई डरपरिया हो। वो थोड़ाक दना पहला ही लक्ष्मी को हाको न उड्यो कोई ऊंटां वाला को? वे ही तो यार, हाको उड्यो जईस तो है, खाली ये तो नवा कपड़ा पहरे जो आपां ने ओळखा नहीं रिया। अब लिख पॉइंट पकड़्यो, हाको उड्यो थोड़ाक दना पहली वे ऊंटां वाला को जईस तो है। तो वां गुजर पटेल की पापड़ा पाछा फाटबा लाग गया, तो हाको उड्यो जईस है। तो अब गुजर पटेल ही पाछा वो जाजम पूछ पटेल पटेल बोल्या, का रे कई लाया? मायरो लाया। ओ, यही बापड़ा मायरो लाया के? वाह, जो लाया वे जो दे दो वाने परा डगो अठूं। यही बापड़ा मायरा लाया के? धर्म सिंह जी कियो, बाबजी, म्हाको कई मायरो है? मैं को छोटो मोटो मायरो है, धर्म को मायरो है। आपके सगा मायरा है तका पहले आपका पहराओ, म्हाको तो छोटो मायरो पछी भर देवांगा। आने, ये बापड़ा मायरा लाया के? जो लाया वे जो दे दो वाने परा डगो। म्हाको तो पछे समाज को काम है, आराम करां। थे लाया वो जो दे दो वाने अठूं परा डगो। थांको म्हाका ये सोरा सोरी डरपरिया है। धर्म सिंह जी कियो, बाबूजी, पहले आपकी समाज को काम निपटो, मैं तो पछी पहरा देवां। जतरे एक पटेल आगतो ज्यादा हो, गुजर पटेल आगतो, वो उठो वेतर गयो, कई मायरो लाया, मायरो लाया, वो तो देखा थाली में कई मेल रिया। मायरो जठे भी ले जाओ, पहले थाली में रुपया मेलना पड़े। तो कियो थाली में कई मेल रिया? वो थाली को नाम लीधो, अन वणी हाळा गोपाल ने अमल चढ़ी तकी सी। हाळो गोपाल बैठो वेन कियो थाली फोरी पड़ी, मोटी मंगाओ। थाली फोरी पड़ी, थाली फोरी पड़ी। गोपाल अमल का नशा में कही दो, थाली फोरी पड़ी, मोटी मंगाओ। तो वे देरेणे जिटेणे बैठी तकी बठे, लिछमा की। लिछमा ने तो कमरा में बंद कर रखी, देरेणे जिटेणे बैठी तकी हुण्यो। ओहो, या के थाली फोरी पड़ री, ऐसो कई मेल दे। तो देरेणी जेठाणी भागी भागी जा, वां मोटी कांकड़ दोवड़ा खेले जा, वां परात लान बीच में मेल दी, लो सा। अबे गोपाल अमल का नशा में के तो दीदो के थाली फोरी पड़ी, अन वा परात मोटी आ भी गी। अब गोपाल की बात भी धर्म सिंह जी ने राखणी जरूरी है। तो धर्म सिंह जी कियो, गोपाल, कियो हाँ जीजा सा। कि मूं वो थने बलान गयो जो ऊंट कशान है, बिल्कुल कंप्लीट है, मैं तो एक रुपयो ही ना उबाड़ियो, वो कोई कंप्लीट है। जा, बी कुर्सी ने तोक ला। तो गोपाल ने जो बलान गया वणी ऊंट में हा पूरा 1001 रुपयो। गोपाल ने कियो, वा खुर्ची तोक ला, अन जा वी थाली में खाली करिया। गोपाल अमल का नशा में गयो, वा 1001 रुपया हा ऊंट की खुर्ची में, वा खुर्ची ले जा, गुजर पटेलां के बीच में जान खड़ लड़ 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 देने का खाली कर दा। और वां गुजर पटेलां ने कहन आयो कि पूरा 1001, एक भी नकली ने, सब असली है। पूरा गण लीजो, 1001 है, एक भी नकली ने, सब असली है। और गोपाल अमल का नशा में इने चेतावनी भी दिया यो कि मैं होण्यो के अठे दो मायरा और ही आया तका है, जो यो थाली को काम थाको ही परो कर लीजो, दूजो बात दूजी वेला। अबे वे हगा मायरा लेन आया देराणी जेठाणी का, जो वे दोई मायरा वाला मलन एक रिप्यो मेलबा ने आया, आपणे दोई मायरा वाला मलन एक थाली में रिप्यो मेल, एक रिप्यो। पैसा बहुत मुश्किल हो। अन अणा 1001 रिप्यो हरका जो वे हगा मायरा वाला की आंख्या फाटी की फाटी रह गई, वे कठूं लावे अतरा रिप्या बापड़ा। लेकिन ये मायरा भरे जठे बैठक व्यवस्था देखना, कहीं पर भी जाओ, चेक कर लेना। मायरा भरे जठे बैठक व्यवस्था करे, जो भाई बेन के मायरो लायो तको वे, जा बेन कठे बैठे, वींका भाई की न बेन की नजर मली तकी रहनी चावे। लेवल वो मलान बैठे बेन, भाई ऊं नजर मलती तकी रहवे। अबे देराणियां जेठाणियां आपणा आपणा बीरा का हामी नाळ री काण्यो घूंटो कर कर, काण्यो घूंटो कर नाळ री न आपणा आपणा बीरा ने इशारो कर री के नाक कटाओ मती। वे बीरा पाछो इशारो कर रिया के नाक कई गेटी कट जाती कोई ने गेटी। अतरा कठूं लावां मैं। लावे तो लावे कठूं। बोलो भक्त वत्सल भगवान की। अब घबराईमान वे गया वे कि भाई थाली को काम थांको ही करो, गोपाल ताप आळ मरायो, पहले थाली को काम थांको वेला तो काम आगे चालू वेला। 4 घंटा तक मायरो ब्रेक रियो, 4 घंटा तक। दौड़ धाम कर कुरान, दोई मायरा वाळा देराणी जेठाणी का खेत कूड़ा गेणे मेल्या, कई कीधा उधारा उसिंदा कर कुरान, अवगो अवगो एक एक रिप्यो ला अन थाली में मेल अन ऊं क्यो, अबे तो माने मारे तो ही कोई नहीं, यो है जो यो वे गयो, मांका तो जीवण ही बेकार वे गया। एक एक रिप्यो अवगो मेल। ज्यादा घबराता देख धर्म सिंह जी ने दया आ गई। धर्म सिंह जी पछे क्यो, भाई घबराओ मत, मैं जो मायरो लायो हूँ, तीन ही मायरा भेळा लायो हूँ। पाछो वांके खोळी में हा आयो, अबे तो लारे राख रियो है। और जय जयकार वी रे, वा रे धर्म का बीरा, वा रे धर्म का बीरा, 1001 रुपयो थाली में। तो वठे गांव की औरतां भी बैठी, लुगायां के दो तीन चीज को शौक ज्यादा वे। एक तो बरात बारला गांव में आई तकी वे, जां बरात की बींद राजा ने देखवा को बहुत शौक है, कशाक आया बींद राजा। कोई काम वे तो छोड़ दो, मानो आन देखो कशाक आया। और एक मायरो आयो तको वे, देखा वीको भाई वीके कई लायो, ये दो चीज ज्यादा देखवा को शौक है। तो वो मायरो पेरवा ने गांव की औरतां भी बैठी थी, जो औरतां जीपे भगवान रूठ जा, जीपे मैं आपने क्यो सब रूठ जावे। जो औरतां लिछमां कोई बोलती तक ने, कोई बोलती तक ने, गांव की औरतां ज्यां हुण लीधो कि लिछमा के धर्म का बीरा आया, 1001 रुपयो थाली में मेल्यो। वे हमें हमें औरतां गांव की बात करे, काई लक्ष्मी कठे गी, लक्ष्मी नजर ना आ री, कांग वा परात में लक्ष्मी नजर आ री जो। अतरा दन लक्ष्मी अठे को नहीं, पण कोई बोलती को नहीं, क्योंकि लक्ष्मी कठे गी नजर ना आ री। दो औरतां पतो करे, भाई लिछमा कां है? लिछमा ने पतो करे तो लिछमा ने घरे कमरा में बंद कर रखी देवर, घर के बाहर निकल जा मत भाभी। मांको काम सही सलामत ने वे जतरे कमरा में बंद कर दी लिछमा ने। दो औरतां जा लिछमा रे बाहर काढ़ ली, ले चाल, ले चाल लिछमा, थारा धर्म का भाई आया। 1001 रुपये तो बड़ा थाली में से क्यो, लिछमा चाल, ले चाल, थारा धर्म का बीरा है। लिछमा के या बात सुणते ही तरड़ देने का आंख्यां में आंसू आ गया और भगवान को प्रार्थना कर दी, वाह भगवान वाह, बस हे भगवान, मारे माया ने चारी, खाली मारा पीर का नाम का वे आन खड़ा वे गया। बस भगवान, अबे भले ही मारा प्राण छूट जावे, ताली बजनी चाहिए इस बात का, अबे भले ही मारा प्राण छूट जाणा चावे, खाली वे आ गया, मारा पीर की लाज रहेगी, मारे माया ने चारी। ओ लेर आवे लिछमा, देराणी जेठाणी संग लो, साथ में लो, बीरा ने बंधाओ और तीन बीरा ने बंधावे। देराणी जेठाणी सहित और तीन बीरा मल, तीन ही देराणी जेठाणी ने बाला चुंदड़ ओढ़ावे और स्वागत वेवे। और अब मायरो प्रारंभ करो। सबसे पहले सती पूर्वजा के जो भी सरपा वागा सब पहुंचाया। और अब सर्वप्रथम 2.5 तोला की रामनामी और 2.5 तोला की रामनामी पहरावा के बाद में पूरी ड्रेस ससुरा जी संग्राम सिंह जी के, 1.25 किला की हाली और पूरी ड्रेस लिछमा की सासू माँ के, 2.5 तोला की चेन पूरी ड्रेस लिछमा का जेठ जी के, 2.5 तोला की चेन पूरी ड्रेस लिछमा का देवर के। सर्वप्रथम 16 श्रृंगार और पूरो जड़ाव को वेश लिछमा की जेठाणी ने पहरायो, पहला जेठाणी ने पहरायो। उसके बाद 16 श्रृंगार, पूरो जड़ाव को वेश लिछमा की देराणी ने पहरायो। और बाद में 16 श्रृंगार, पूरो जड़ाव को वेश बाई लिछमा ने पहनायो। और पछे अबे जाजम पे सब बैठा थका, धर्म सिंह जी क्यो कि अबे आपां ने कई नंगे, कुण फूफा जी है, कुण जीजा जी है, कुण मासा जी है, कुण कई, आपां ने कई नंगे। गोपाल ने क्यो, गोपाल, बा कैंची मन दे दे, तू थान का थान, थान का थान काट दे। गोपाल थान का थान काटा के दो, धर्म सिंह जी कैंची लगाए के दे, थारे 2 मीटर ढाब, थारे 3 मीटर ढाब, थारे 4 मीटर ढाब, थारे 5 मीटर। यो जतरा मनक हा, मांडा में हा, वांने ढांक दीधा, गांव का हा, वांने ढांक दीधा, जो मायरा में आया, वांने ढांक दीधा, हीकी बठूं ई दई दी। और औरतां भी जतरी भी ही, सबके ड्रेसां पेराई। बोलो भक्तों रे भगवान की। जतरा मनक हा जाने सबने मायरो पेराई दो, जय जयकार वी, वा रे धर्म का बीरा, वा रे धर्म का बीरा। और लिछमा बीरा री आरती उतारो। आरती को नाम आयो और धर्म सिंह जी की अम्मल उतर गी। कारण कि जोश ही जोश में होश खो बैठा, सब कुछ लुटाई दो, 1001 रुपयो थाली में रख दो और 20,000 को मायरो ल्याया। अब आरती में कई रखे, पैसा कोई। तो धर्म सिंह जी को चेहरो उदास हो गयो। लिछमा धर्म सिंह जी के चेहरा पे मन में नाळन कियो, मारा बीरा को चेहरो उदास, इको मतलब मारा बीरा जोश ही जोश में होश खो बैठा, सब कुछ लुटाई दो। आका पाप आरती में मेलबा ने कई कोनी। लिछमा की 5-5 रुपया पावली पावली भेळी कर रखी, एक छीतरी बांध मेली हेटे। किनी पतो नी पड़बा दो, धीरे कूं ई छीतरी ने काढ़ और धर्म सिंह जी का पगां में छोड़ दे दी। और धर्म सिंह जी भी मन में विचार कीधो, या आत्मा हूं भाई मान लीधा माने, मारी लाज जा री तो आज लाज बचा री है। तुरंत किनी पतो न पड़्यो, वा छीतरी उठा और लिछमा वा छीतरी ही जो भी पैसा हा आरती में खोल दा धर्म सिंह जी। और बाई लिछमा आपणी देराणी जेठाणी के संग मिल और बीरा की आरती उतारबा लागी, केवा लागी। इंस्ट्रूमेंट कंट्रोल रखना, कंट्रोल। बीरा रमा जमा करी आईजो, बीरा रमा जमा करी आईजो, साळा गोपाल ने लारा लईजो जी। बीरा रमा जमा करी आईजो, ओ बीरा रमा जमा करी आईजो। ओ साळा गोपाल ने लारा लईजो जी, बीरा रमा जमा करी आईजो। ए साळा गोपाल ने लारा लईजो जी, बीरा रमा जमा करे आईजो। बीरा गेले जाता जस लीनो, मारो अमर पियर कर दीनो रे, बीरा रमा जमा करी आईजो। ओ बीरा रमा जमा करी आईजो। बीरा रकम राज की लाया, बीरा रकम राज की लाया। थाको जग में, थाको जग में अमर नाम बीजो रे, बीरा रमा जमा करी आईजो। ए बीरा रमा जमा करे आईजो। बीरा गाम हरनाळा माई। गाम हरनाळा माई। बीरा गाम हरनाळा माई। बीरा गाम हरनाळा माई। बधावा गावे या लिछमा बाई जी, बीरा रमा जमा करी आईजो। बीरा साई विहार के माई। बीरा साई विहार के माई। ओ बीरा साई विहार के माई। बधावा गावे, बधावा गावे यो हीरा भाई जी, बीरा गावे हर बाजी जी। बधावा गावे यो हीरो भाई जी, बीरा रमा जमा कर आईजो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो।